योगर्ट में विझी ओड़ी मेरी खाईंदा जंहिंखे मूंखे करंची करंची मज़ो थो अचे ओट्स त ॾाढो मज़ो ईंदो करंची लॻंदा पर अगरि तव्हांखे सफ़ाई पंहिंजो नरम सॉफ्ट खपनि उन लाइ थोरी देरि योगर्ट में रखी छॾे ॾियो ऐं पोइ खाओ ॾाढो मज़ेदार न अस्सलाम वालेकुम कीअं तव्हां सभु उमेद थी तव्हां सभु ठीकु हूंदा जी मां तव्हां दुआ सां बिल्कुलु ठीकु आहियां जी त अॼु आउं पंहिंजो खणी आई आहियां पंहिंजो जेको हेल्दी पंहिंजो स्नैक्स ठाहे रखंदी आहियां त उन्हनि मां हिकिड़ी मां न्यू शइ ठाही हुई त मुंहिंजो दिलि हो त मां तव्हां सां बि शेयर कयां त पुठियां त तव्हांखे नज़र ईंदो हूंदो हीअ मुंहिंजो पूरो ख़ज़ानो आहे मथे रखियल जो मुंहिंजो हेल्दी शयूं आहिनि लेकिन ख़ासि जेको आउं ज़िक्र कंदसि उहो आहे मुंहिंजो हे गैनोला जी त मां हीअ ठाहियो ऐं ॾाढो बहितरीनु थियो ऐं न हिन में घणी महिनत लॻे थी हा लेकिन फ़ाइदा बेइंतिहा आहिनि हिन जा ऐं पंहिंजो त मुंहिंजी दिलि हुई अच्छा हीअ मां हिकिड़ो ठाहे असां ख़तमु कयो आहे मां ॿियो ठाहियो आहे जेके मां रिकॉर्डिंग कई हुई हिन खां पहिरीं जी कई हुई उन खां पोइ मतिलबु एॾो सुठो थियो एॾो ज़ाइके वारो हुयो जो असां ख़तमु कयो मूं थोरो ठाहियो हुयो ऐं हींअर मां पूरो जार ठाहियो आहे भरे करे सो हीअ कीअं ठहंदो हिन जा कहिड़ा फ़ाइदा आहिनि त उहो तव्हांखे ॿुधायां थी तव्हां बि ॾिसो ऐं अगरि ठाहियो त मूंसां ज़रूरु शेयर कजो जी शुरू खां वठी मां तव्हां सां पंहिंजी हेल्दी स्नैक्स जी रेसिपी शेयर कंदी रहंदी आहियां हीअ मां प्रोटीन पाउडर ठाहियो इहो मां तव्हांखे ॿुधायो हुयो मां पंजेरी ठाही हेल्दी पंजेरी उहा मां तव्हांखे ॿुधाई त अॼु मां जेको ठाहे पई गैनोला अॼु मां चयो त मां इहो बि तव्हांखे ज़रूरु ॿुधायां ऐं पंहिंजो पंजेरी जी प्रोटीन पाउडर जी रेसिपी मुंहिंजे चैनल ते रखियल आहे अगरि तव्हां न ॾिठी आहे त ज़रूरु ॾिसजो जी तव्हां स्टार्ट था कयूं रेसिपी सभिनीनि खां पहिरीं जेके रोल ओट्स आहिनि ओट्स ॿिनि तरह जा हूंदा आहिनि हिकिड़ा क्विक ओट्स हूंदा आहिनि की रोल ओट्स हूंदा आहिनि त हीअ मां रोल ओट्स खयनि थोरा वॾा हूंदा आहिनि क्विक ओट्स खां त उन्हनि खे पंहिंजो मां 1.5 कप खयो उनखे हल्की बाहि ते मां उनखे भुनियो एतिरो भुनियो जो कलर हल्को चेंज थी वियो ऐं हल्की हल्की मां ख़ुशबू अचणु शुरू थी वेंदी आहे त जॾहिं सही नमूने तव्हां इनखे पंहिंजो रोस्ट करे वठो त उहो कढी करे पोइ हिन में कुझु पंहिंजो सीड्स वेंदा नट्स वेंदा त उन में जेकी शयूं तव्हांखे वणनि थियूं हिन में कोई इहो कोन्हे त मूंखे हीअ न खपे हीअ न खपे हर शइ जेतिरी बि मां शयूं विधियूं आहिनि सभिनी जा पंहिंजा पंहिंजा फ़ाइदा आहिनि बेइंतिहा फ़ाइदा आहिनि सो मां हिन में पंहिंजो थोरा बादाम विधा थोरा अखरोट विधा काजू मोट न हुया उन टाइम मां कुझु टाइम खां पोइ उहे बि रोस्ट करे उहे मां हिन में विधा उन खां पपकिन सीड सनफ्लावर सीड्स मां विधा आहिनि थोरा ई मां हिन में अछा तिर विधा सभिनी शयुनि खे हल्को सी रोस्ट कंदासीं जो हिननि जो ज़ाइक़ो मतिलबु क्रंची थी वेंदा आहिनि ऐं अगरि तव्हांखे रोस्ट करे बग़ैर अगरि तव्हां ठाहींदा त तव्हां ॾिसजो त हिननि जो थोरो ऑयल निकिरंदो आहे ऐं ऑयल जेको आहे पंहिंजो का बि शइ तव्हां ठाहिनि स्मेल थी वेंदी आहे तंहिं लाइ कोशिशि कजो जेकी बि शयूं तव्हां विझो था नट्स सीड्स वग़ैरह उनखे रोस्ट ज़रूरु कजो उन खां पोइ जेके हिन में बादाम वग़ैरह हुआ अखरोट हुआ उन्हनि सभिनीनि खे मां हथ सां ऐं पंहिंजो नाइफ सां पंहिंजो कट करे नंढा नंढा पीस कया त खाइण में मज़ो अचे न त एतिरा वॾा खाइण में मज़ो न ईंदा उन खां पोइ मां हिन में कुझु पंहिंजो फ्रूट्स विधा जेके असां फ्रूट्स हूंदा आहिनि पर ही ड्राई थियल हुआ फ्रूट सभु उहे सभु फ्रूट्स हुआ हुन में कोकोनट वग़ैरह बि हुयो ऐं उन खां अलावा डिफरेंट टाइप जो पंहिंजी किशमिश हूंदी आहे उहे अलॻि अलॻि तरह जी किशमिश वग़ैरह हुयूं त उहे सभु हाणे मिक्स कयूं त ही माशाल्लाह चङो तयारु थी वेंदो आहे इलाही सारो थी वेंदो आहे उन खां पोइ तव्हां वटि पंहिंजो प्योर हनी हुजे ऑर्गेनिक टाइप जी त तव्हां उहा हिन में विझो इहो सम्झो 1/3 कप हूंदो मां त अंदाज़े सां विधो एतिरो विझी करे पोइ हिनखे सही नमूने मथां विझी ऐं हिन सॼे खे मिक्स करियो सही नमूने मां हर तरफ़ ई पहुची वञे एंड ताईं हर का जेतिरियूं बि हिन में शयूं आहिनि सभु मिठियूं थी वञनि उहा थोरी मिठियूं हूंदियूं हिन में फ्रूट्स वग़ैरह पाण विधा आहिनि इन्हनि सभिनी खे सही तरह मिक्स करे पोइ थोरी देरि जे लाइ सम्झो 10 मिनट्स जे लाइ असीं ओवन में विझंदासीं मथे वारी से गिल्ड स्टार्ट करे ताकी हिननि ते थोरा करंची थी वञनि ऐं थोरा ई पची वञनि इन खां पाण माखी जेकी विधी आहे न माखी जे करे अगरि पाण ईअं खाईंदासीं त चिप कंदो हथनि खे पियो लॻंदो इन जे लाइ अगरि माखी सां गॾु हिन खे ओवन में थोरी देरि रखंदासीं त पंहिंजो माखी जेके आहिनि उहा बि ड्राई थी वेंदी आहे त तव्हां मथां ॾिसंदा त हिन खे हल्को पंहिंजो न कलर अची वियो आहे त हिन खे हिकु दफ़ो वरी अॻियां पुठियां करे मिक्स करे हेठि मथे करे सही नमूने ताकी जेके शयूं जिन खे अञा पंहिंजो हीट नाहे लॻी जिते पंहिंजो जीअं हनी वग़ैरह खे नाहे लॻी त असीं दुबारा उनखे कयूं सो ख़ैर 10 मिंट वॾा आहिनि 2 दफ़ा मां ईअं कयो तव्हां ॾिसो फ्रूट्स ते पंहिंजो कलर अची वियो आहे ड्राई फ्रूट ते कलर अची वियो आहे एतिरी देरि मां हुनखे रखियो सो बसि हिनखे मिक्स करे पोइ थोरी देरि असीं हिनखे छॾे ॾींदासीं थधे थियण जे लाइ जॾहिं कंप्लीट थधो थी वञे त बसि हुनखे जार में भरे रखी छॾियो असांखे तयारु थी वियो तव्हांजो बहितरीनु घर जो होममेड हेल्दी गैनोला हीअ हिकु तमामु बहितरीनु हेल्दी स्नैक आहे जेको तव्हां मॉर्निंग में पंहिंजे ब्रेकफास्ट में बि यूज़ करे सघो था घणी बुख न आहे त तव्हांखे खीर में विझी खाई सघो था दही में विझी खाई सघो था त तव्हां ॾींहं जी शुरूआत सी गॾु हेल्दी तरीक़े सां कंदासीं असांजो पूरो ॾींहुं तमामु सुठो बहितरीनु गुज़रंदो
जी त मूंखे जेको सभिनि खां वधीक मज़ो ईंदो आहे, अवल त उनखे पंहिंजो कॉफ़ी सां गॾु ईअं रुखो खाईंदी आहियां, ईअं पंहिंजे बाउल में विझी करे ऐं स्पून सां खाई छॾींदी आहियां पंहिंजो कॉफ़ी सां गॾु। पर उन खां वधीक जेको सभिनि खां वधीक मूंखे मज़ो ईंदो आहे उहो मूंखे ईअं ईंदो आहे पंहिंजी योगर्ट में विझी। इलाही माण्हू पंहिंजे में तव्हां पंहिंजो खीरु विझी बि खाई सघो था, पर हिन में ऑलरेडी मिठास आहे त ॿी का मिठास कोन विझंदी आहियां। ऐं पंहिंजो ई दही सां जेको मज़ो ॾींदो आहे, हा इहो बहितन में ख़ुशबू हूंदी आहे, हिकिड़ी अजीब हिकिड़ी पंहिंजो जे रोस्टेड ख़ुशबू हूंदी आहे न, उहा अचे। बेशक सभिनी शयुनि जी आहे, कंहिंजी आहे, आई डोंट नो, लेकिन छा मज़े जो आहे, माशाल्लाह माशाल्लाह। सो ख़ैर पंहिंजो इलाही हेल्दी आहिनि में जेतिरियूं शयूं आहिनि जीअं मूं तव्हांखे ॿुधायो, तिन में सीड्स आहिनि, नट्स आहिनि, फ्रूट आहे, ड्राई फ्रूट आहे, ऐं इलाही पंहिंजो हनी आहे स्वीटनेस जे करे, ओट्स आहिनि। त जेतिरियूं शयूं असांजी हेल्थ लाइ तमामु घणी सुठियूं आहिनि। इहे जेतिरियूं शयूं मां तव्हांखे हमेशह चवंदी आहियां, तव्हां पंहिंजी सिहत जो ईअं ख़्यालु रखंदी आहियां त अहिड़ी शयूं खां जेके मुंहिंजे पंहिंजो ओवरऑल पूरी हेल्थ लाइ तमामु घणी सुठियूं हुजनि, मुंहिंजे वारनि जे लाइ, अखियुनि लाइ, मुंहिंजे पंहिंजो हॾियुनि जे लाइ, हर शइ जे लाइ पंहिंजो सुठियूं हुजनि, स्किन जे लाइ। सो ख़ैर पंहिंजो उमेदु थी करे तव्हांखे मुंहिंजी रेसिपी सुठी लॻी हूंदी। सुठी लॻे त मूंखे स्ट्रा कमेंट्स कजो, मुंहिंजी वीडियो खे लाइक कजो, मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कजो। सो मूंखे जो इजाज़त, इंशाल्लाह मिलंदासीं वरी कंहिं ॿिए व्लॉग में। पंहिंजो ख़्यालु रखिजो, मूंखे वेंदो आहे यादि रखिजो। अल्लाह हाफ़िज़।